देखो संगवारी हो, ये हरे भोरमदेव गार्डन, जहाँ पे देख सकते हो लड़की लड़का फुल मस्ती करते हुए। यहाँ तालाब, जहाँ पे देख सकते हो अभी नाव बोट वगैरह चलत हवय। ये देखो तालाब में छोड़ने वाला है, आप मन देख सकते हो 1000 दीप हवय यहाँ पे। तो यहाँ से पीछे की तरफ के वातावरण आप मन नजारा एक बार देख सकते हो। जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं ना आज भोरमदेव, जहाँ पे आज भोरमदेव महोत्सव होने वाला है संगवारी हो, भव्य मेला। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही ज़्यादा भीड़ बने हुए हैं और हमन भोरमदेव मंदिर से 1 किलोमीटर पहली ही संगवारी यहाँ पे रुके हुए हैं, जहाँ पे पार्किंग वगैरह रखे गए हवय, काबर कि अंदर में बहुत ज़्यादा भीड़ है। तो देख सकते हो, ये तरफ पूरा पार्किंग व्यवस्था है और पूरा 1 किलोमीटर दूर अभी हमन ला पैदल जाय ल पड़ही, काबर कि यहाँ पे यहीं से पुलिस मन रोक चुके हैं, यहाँ देख सकते हो, और बहुत ही ज़्यादा भीड़ बनी हुई है। तो चलो संगवारी हो, आज आप मन ला पूरा मेला घुमाबो, तो बने रहना आप मन हमर वीडियो के अंत तक। यहाँ देख सकते हो संगवारी हो, पूरा रोड भर पूरा भीड़े भीड़ हवय, आप मन देख सकते हो ये तरफ, ये देखो। अब हमन चलथन आगे की तरफ, चलो। तो यहाँ देखो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा भीड़ है और हमन हवन अभी सामने में, आप मन ला लेके चलथन मेला के तरफ, अंदर मंदिर के तरफ। और यहाँ से देख सकते हो शुरू हो चुके हैं संगवारी हो मेला। यहाँ पे कुर्सी टेबल आप मन देख सकते हो, लइका मन बर बहुत ही बढ़िया। ये देखो। तो यहाँ देखो संगवारी हो, हमन जात हन अभी अंदर की तरफ। ये देख सकते हो, ये हरे भोरमदेव के गेट हरे संगवारी हो, जो पत्थर से बने हुए हैं। यहाँ पे देख सकते हो, ये देखो, और राइट साइड में पूरा दुकान लगे हुए हैं, बहुत ही ज़्यादा भीड़ बने हुए हैं। और आप मन भी बने रहना, आप मन ला पूरा मेला दिखाने वाला है ना आज भोरमदेव के। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ हवय, ये देख सकते हो आप मन। यहाँ पे देखो पूरा भीड़ बने हुए हैं और यहाँ आथे पूरा दूर दूर से मेला देखे बर, भोरमदेव महोत्सव मनाए बर संगवारी हो, तो देख सकते हो। और यहाँ पे आज रात में आने वाला है हंसराज रघुवंशी कार्यक्रम भी हवे, तो यहाँ पे देख सकते हो आप मन पूरा। अगरबत्ती 50 में तीन अगरबत्ती, आधा किलो अगरबत्ती 50, कोई भी अगरबत्ती 50, एक अगरबत्ती 50 में तीन अगरबत्ती, तीन अगरबत्ती 50। तो संगवारी हो, अब हमन चलथन ए तरफ से भोरमदेव के ओर। यहाँ पे देख सकते हो, ये जितना भी आप मन ला दिखाओ, ये तो रहिसे बाहर की नज़ारा। अभी हमन जाथन धीरे धीरे करके अंदर की तरफ। आप मन देख सकते हो, ये तरफ देखो, रास्ता बहुत ज़्यादा भीड़ बने हुए हैं। चलिए भैया, मात्र 150 में। खाते नहीं मारो भैया, मात्र 150 में भैया। खाते नहीं मारो। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पूरा प्लास्टिक के सामान, बर्तन आप मन ला मिलही, बाल्टी, घमेला। ये देखो। तो यहाँ देख सकते हो कितना ज्यादा पूरा दुकान लगे हुए संगवारी हो, पूरा रोड में, रोड के दोनों साइड आप मन ला दिखत होही, ये देखो पूरा। तो यहीं से आप मन देख सकते हो कितना भीड़ बने हुए है। ये जो है मेला 2 दिन के रथे संगवारी हो, आज और कल भी है। तो आप मन यहाँ कौन कौन आए हो, येला भी बताना कमेंट करके। वो आप मन ला लेके चलथन अभी पूरा अंदर। यहाँ से पीछे की तरफ के वातावरण आप मन नजारा एक बार देख सकते हो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ है। और हमन आगे से आत हन, ये देखो, तो आप मन देख सकते हो ये तरफ बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हैं। और हमन चलथन अभी अंदर की तरफ, ये तरफ देख सकते हो ये संगवारी हो, ये देखो। तो ये साइड आप मन देख सकते हो, पूरा मीठा वाले दुकान है संगवारी हो। एक लाइन से ये तरफ देखो, पूरा मीठा वगैरह लगे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये देखो। और यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर लड़की मन के लिए ड्रेस वगैरह, कपड़ा, कुर्ती, पैजामा सब आए हुए हैं। आप मन देख सकते हो ये तरफ। यहाँ पे देख सकते हो बैग, पर्स बड़े बड़े, ये देखो मिलही आप मन ला। पूरा मेला के नज़ारा बहुत ही सुंदर। ये दादा देख तो, देख। यहाँ पे देखो संगवारी हो आप मन, खाजा मिठाई, ये देख सकते हो लकड़ी मिठाई। यहाँ पे देखो बहुत ही सुंदर, ये देखो तो एकर नाम हरे लाल जड़ी। संगवारी हो आप मन देख सकते हो, ये हरे लाल जड़ी और पूरा देख सकते हो पूरा लाइन से लगे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन। देखो संगवारी हो, मस्त घर ला सजाए बर यहाँ पे शो पीस, फूल वगैरह, ये देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर यहाँ मेला में आए हुए हैं सामान, आप मन देख सकते हो। और बहुत बढ़िया नज़ारा और भीड़ ला आप मन देख सकते हो। यहाँ पे देखो, यहाँ पे देखो, मस्त दिवारी में लटकाए बर बनाए हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन, और छोटे से बालक के देखो कैसे बेचत हे। यहाँ पे देखो संगवारी। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का और यहाँ पे देखो मुनगा और ये देखो अनेक प्रकार के देसी गांव में जो मिलथे सामान, ओला लेके आए हरे दाई ह बेचे बर। यहाँ पे देख सकते हो आप मन मेला में। और यहाँ देख सकते हो संगवारी हो, ये हरे भोरमदेव के गार्डन के मेन गेट। आप मन देख सकते हो, ये यहाँ से अंदर जाए के रास्ता है गार्डन, और यहाँ से भोरमदेव ऊपर जाए के भी है संगवारी हो। तो आप मन देख सकते हो यहाँ से। तो यहाँ से अभी आप मन ला लेगथन संगवारी हो गार्डन के अंदर, जहाँ पे आप मन ला पूरा नज़ारा मिलही, हरा भरा है संगवारी हो। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन। यहाँ पे भी आप मन देख सकते हो, ये सामने में पूरा दुकान लगे हुए हैं। यहाँ देखो संगवारी हो, ये हरे भोरमदेव गार्डन, जहाँ पे देख सकते हो लड़की लड़का फुल मस्ती करते हुए यहाँ पे घूमे ला आए हुए हैं मेला में भोरमदेव महोत्सव मनाए बर। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन, वो सामने में नटराज है, वहाँ देख सकते हो आप मन, ये देखो। और यहाँ देखो संगवारी हो, मस्त रील बनात हे लड़का जो है यहाँ पे, आप मन देख सकते हो ये दे। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर ये गार्डन के नज़ारा। यहाँ पे देख सकते हो पूरा मेला घूम के यहाँ पे बैठे हुए हैं। यहाँ देख सकते हो पूरा गार्डन में शांति वातावरण के आनंद उठाते हुए यहाँ पे सब झन बैठे हुए संगवारी हो। ये देखो, और ये जो है नटराज आप मन ला दिखत होही यहाँ पे। तो यहाँ पे देखो, हमन पहुँच चुके हैं गार्डन में। और अभी आप मन ला गार्डन के पूरा नज़ारा दिखात हन संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे बहुत ही बढ़िया मौसम बने हुए हैं, काबर की सब झन आए मेला घूमे ला, भोरमदेव महोत्सव मनाए बर। और ये तरफ आप मन देख सकते हो, यहाँ भी पूरा भीड़ बने हुए हैं, ये देखो। संगवारी हो, आप मन देख सकते हो कितना ज़्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं। और यहाँ पे देख सकते हो नटराज के सामने में पूरा यहाँ पे आए हैं घुमैया मन, तो यहाँ पे फोटो सेल्फी सब चलत हे संगवारी हो। ये देख सकते हो यहाँ पे बहुत ही सुंदर नज़ारा है हमारे भोरमदेव के गार्डन के, यहाँ पे देख सकते हो आप मन। और यहाँ पास देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर ये गार्डन में झील बनाए हुए हैं नज़ारा, और ऊपर में देख सकते हो आप मन ये जो घूमे बर मस्त जगह बनाए हुए हैं, बहुत ही सुंदर और प्यारा लगत हे, आप मन देख सकते हो यहाँ पे। और ये साइड आप मन देख सकते हो संगवारी हो, ये देखो बहुत ही बढ़िया यहाँ पास के नज़ारा है। यहाँ देख सकते हो आप मन हिरन वगैरह बनाए हुए हैं। और ये देखो किसान, यहाँ पे देख सकते हो आप मन मछुआरा जो है। और ये देखो बहुत ही बढ़िया नदी जैसे बनाए हुए हैं संगवारी हो। तो ये जो सुंदर बहुत ही बढ़िया लगत हे, आप मन देख सकते हो यहाँ पे। और ये साइड देख सकते हो आप मन, पूरा लइका मन बर ए मेरन घिसल पट्टी वगैरह बनाए हुए हैं, जहाँ पे देख सकते हो लइका मन पूरा घूमे ला आए हे, तेन मन अपन अपन लइका ल यहाँ पे खिलात हे संगवारी हो, ये देख सकते हो यहाँ। यहाँ देखो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अभी हमन जात हन ऊपर तरफ, जहाँ पे हवे भोरमदेव। भोरमदेव मंदिर जस्ट सामने में, अउ आगे देख सकते हो बहुत सारा सीढ़ियाँ है यहाँ पे देखो। तो यहीं से हमन जाथन संगवारी हो भोरमदेव मंदिर के दर्शन करे बर, अउ आप मन ला भी भोरमदेव के दर्शन कराहूँ संगवारी हो, तो बने रहना आप मन। आगे दिखाओ। हाँ देखो नारियल वगैरह यहाँ पे मिलही आप मन ला सीढ़ी के जस्ट ऊपर में। यहाँ देख सकते हो पूरा गांव के दुकान लगे हुए हैं। और ये देख सकते हो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं मंदिर के जस्ट सामने में। चलो फिर, ये देखो, यहाँ पे देखो आप मन, बहुत ही भीड़ बने हुए हैं। और यहाँ पास देख सकते हो नारियल वगैरह मिलत हे, ये देखो। यहाँ पे देख सकते हो आप मन, हमन पहुंच चुके हैं भोरमदेव मंदिर के जस्ट सामने में संगवारी हो। ये हरे हमर भोरमदेव मंदिर, जो सुप्रसिद्ध है संगवारी हो, हमर खजुराहो है भोरमदेव जो है छत्तीसगढ़ के खजुराहो मंदिर हरे। आप मन देख सकते हो यहाँ पे भक्तजन पूरा भीड़ में बने हुए हैं, आए हुए हैं पूरा, देख सकते हो आप मन यहाँ पे। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, मस्त कार्यक्रम वगैरह होवत हे यहाँ पे, शिव जी के कथा सुनात हे, यहाँ देख सकते हो आप मन। माता पार्वती के प्रेम ला देख करके कहे लगी, निज कर डासी नाग रिपु छाला और बैठे सहज शंभु कृपाला। भगवान भोलेनाथ जो है तो यहाँ देख सकते हो बहुत ही ज्यादा भीड़ है और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो लाइन लगे हुए हैं। यहाँ देखो। राम के महिमा ला, भगवान राम के स्वरूप ला सुंदर अपन मन में बिछा करके, मन में सुंदर बैठा करके आदेश धारण करके आज संगवारी हो, अभी हमन आ चुके हैं ना, अभी जात हन हमन ह ये तरफ दर्शन करे बर भोलेनाथ जी के। यहाँ पे देख सकते हो आप मन। यहाँ देखो तो संगवारी हो, अभी हमन जात हन ऊपर। ये देख सकते हो भोरमदेव महाराज के दर्शन करे बर, तो आप मन भी देख सकते हो यहाँ से। तो यहाँ देखो संगवारी हो आप मन, हमन पहुँच चुके हैं। ये देखो, ये देख सकते हो बहुत ही बढ़िया यहाँ पे भीड़ बने हुए हैं। हाँ, देखो संगवारी हो, पहुंच चुके हैं हमन भोरमदेव महाराज के पास। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, भोरमदेव महाराज के यहाँ पे बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं, ये देख सकते हो आप मन। एक मिनट। यहाँ देखो, फिर हमन निकल चुके हैं ना, बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो। यहाँ पे देखो, यहाँ पे देखो। तो यहाँ देखो, पूरा लाइन लगे हुए हैं भक्तजन, यहाँ पे देख सकते हो आप मन। यहाँ देखो संगवारी हो, हमन भोलेनाथ जी के दर्शन करके आ चुके हैं और बहुत ही ज्यादा भीड़ हरे। यहाँ पे देख सकते हो, पूरा लाइन लगे हुए हैं यहाँ पे भक्तजन के। आप मन देख सकते हो, बहुत ही बढ़िया हमर खुशनसीब हन कि इतना भीड़ में हमन ला दर्शन हो चुकिस। और आप मन भी हमर वीडियो के माध्यम से दर्शन कर लेना। तो यहाँ देख सकते हो आप मन, तो यहाँ पे आप मन बाहर के नजारा देख सकते हो, कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं। ये देखो, यहाँ पे देख सकते हो आप मन, पूरा भीड़ बने हुए हैं संगवारी हो। ये देखो, तो आप मन बाहर से देख सकते हो, कितना बढ़िया नजारा है यहाँ पे बाहर में। ये देखो, तो ये हरे संगवारी हो हमर भोरमदेव राजा, जहाँ पे भोरमदेव महोत्सव मनात हे आज और कल भी रही संगवारी हो यहाँ पे रंगारंग कार्यक्रम, मेला। और आप मन देख सकते हो, बहुत ही ज्यादा यहाँ पे भक्तजन आए हुए हैं और देख सकते हो आप मन, दर्शन भी कर सकते हो पूरा। आप मन ला अंदर लेके गए रहेन तो देख सकते हो संगवारी हो यहाँ पे। यहाँ देख सकते हो, बहुत ही बढ़िया भीड़ बने हुए हैं। यहाँ पे बहुत ही सुंदर भोरमदेव राजा ला सजाए गए हवे संगवारी हो। ये देख सकते हो आप मन। अउ अभी हमन चलथन तालाब की तरफ। यहाँ की झील जो है, सरोवर, ओला दिखाने वाला है ना आप मन ला। यहाँ पे देख सकते हो बजरंग बली के मंदिर। ये देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर दिव्य नजारा आप मन ला दिखत होही भोरमदेव राजा के। यहाँ पे देखो, चलो संगवारी हो, आप मन ला मैं सुंदर झील सरोवर अपन भोरमदेव के तालाब ला दिखाथन। और यहाँ पे देख सकते हो, हमन निकल चुके हैं मंदिर से बाहर और तालाब की तरफ आप मन ला लेके चलथन। ये देखो, तो ये तरफ आप मन देख सकते हो संगवारी हो, जहाँ पे तालाब में बोटिंग वगैरह होवत हवय, आप मन देख सकते हो। ये हरे हमर भोरमदेव के तालाब, जहाँ पे देख सकते हो अभी नाव बोट वगैरह चलत हवय। ये देखो, तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पूरा 1000 दीप जलाए बर तैयारी कर चुके हवय। भोलेनाथ के पूजा करे के बाद यहाँ पे तालाब में छोड़ने वाला है। आप मन देख सकते हो, 1000 दीप हवय यहाँ पे। ये देखो, पूरा बहुत ही सुंदर यहाँ पे झील के पास पूजा होने वाला है और यहाँ पे पूरा 1000 दीप प्रज्वलन होही संगवारी हो। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, ये तरफ देख सकते हो, पूरा बोटिंग वगैरह होथे। ये देखो, और यहाँ पे देख सकते हो आप मन, ये देखो। तो आप मन भी आना और यहाँ पे बोट के आनंद उठाना संगवारी हो झील में, बहुत ही बढ़िया। ये देख सकते हो आप मन। और यहाँ से ऊपर की तरफ आप मन देख सकते हो कितना सुंदर नजारा। पे देखो, छोटे से बच्चा के बाल टकलू कराथे संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो, ये देखो, ये देख सकते हो आप मन, मुंडन होथे संगवारी हो। यहाँ पे आप मन देख सकते हो साइड में भोरमदेव के तालाब के पास यहाँ पे। तो ये साइड देख सकते हो, जेन साइड म मेला लगे हुए हे, यहाँ के भोरमदेव मेला। ये देखो, यहाँ पे देखो फिर पूरा मेला, यहाँ पे मेला लगे हुए हे, जहाँ पे अभी हमन पहुँच चुके हैं संगवारी हो। ये देखो, यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, पूरा मेला, रंगारंग मेला लगे हुए हे यहाँ पे। यहाँ पे देखो पूरा जादूगर, और ये देखो ढेलवा। यहाँ पे देखो पूरा जादूगर। Incoming voice call from +9122। जादू वाला लड़की को हवा में उड़ाकर दिखाएगा, जादूगर दिखाएगा दिल्ली का मीना। देखो संगवारी हो, बहुत ही सुंदर छोटा सा खिलौना, ये देख सकते हो आप मन। देखो संगवारी हो, पूरा मेला घूमत घूमत शाम हो चुके हे और यहाँ पे बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हे, काबर कि ये हरे भोरमदेव महोत्सव, छोटे मोटे मेला नो होय, हमर छत्तीसगढ़ के भोरमदेव खजुराहो के नाम से जाने जाथे संगवारी हो, जहाँ पे ये भव्य महोत्सव रखे गए हवय। और ये देख सकते हो यहाँ कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं, आप मन देख सकते हो। और पूरा आगे बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए संगवारी हो मेला में, आप मन देख सकते हो ये तरफ। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यही वो मंच हरे जहाँ पे अभी आने वाला है सुप्रसिद्ध गायक सिंगर हंसराज रघुवंशी। तो यहाँ पे देख सकते हो, अभी आने वाला है संगवारी हो रात में 9 बजे। और यहाँ पे देख सकते हो, चालू हो चुके हैं महोत्सव जो है। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन, थोड़ा से दिखाथन। यहाँ पे देख सकते हो आप मन, पूरा भीड़ बने हुए, देख सकते हो, बहुत ही बढ़िया कार्यक्रम चलत हे। ये देखो, यहाँ पे देख सकते हो आप मन, ये देखो। बहुत ही सुंदर छोटे छोटे बच्चा मन के यहाँ पे कार्यक्रम चलत हवय। यहाँ देख सकत हो, अउ पूरा भी देख सकत हो, पंडाल खाली जो है पूरा भरने वाला है कुछ ही क्षण में, जब हंसराज रघुवंशी पहुंच चुकी तब संगवारी हो। यहाँ पे देख सकत हो। संगवारी हो, यही वो जगह है जहाँ पे भोरमदेव महोत्सव कार्यक्रम चलत हवय। तो देख सकत हो कितना ज्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हैं। यहाँ पे देखो, पीछे में स्टेज में चालू हो चुके हैं संगवारी हो कार्यक्रम। तो आप मन देख सकत हो यहाँ पे भीड़ ला। यहाँ देख सकत हो, बहुत ही बढ़िया भीड़ बने हुए हे और यहाँ पे बहुत ही बढ़िया कार्यक्रम चलत रहिस संगवारी हो। लइका मन के जो पांडातरी से आए रहिन हे, यहाँ पे देख सकत हो, ये जो है, यहाँ पे देखो, आदरणीय मुकेश राठौर सर को भी ये देख सकत हो, बहुत ही बढ़िया मंच में चलत रहिस संगवारी हो रंगारंग कार्यक्रम। यहाँ देख सकत हो, तो कौन कौन आए हो यहाँ भोरमदेव महोत्सव देखे बर, कमेंट में जरूर बताना संगवारी हो। और तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ पे बहुत ही बढ़िया रंगारंग कार्यक्रम भोरमदेव महोत्सव लगे हुए हैं। और कहाँ कहाँ से आए हो आप मन, कमेंट में बताना। तो देख सकत हो, बहुत ही बढ़िया है। ये देखो संगवारी हो, तो कौन कौन आए भोरमदेव महोत्सव देखे बर, एक बार जरूर बताना कमेंट करके। और हमन चलथन घर के तरफ संगवारी हो। और जो भी हमर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो संगवारी हो, मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव, बाय।